सवाल कयो आहे फ़दी। वो तो चए त अगर को शख्स नमाज में अत्तहियात ऐं सूरत न पढ़े तो उनजी नमाज जाइज़ आहे या न। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नमाज में अत्तहियात ऐं सूरत पढ़णु ॿई वाजिब आहिनि ऐं जेकॾहिं कंहिं शख़्स वाजिब खे वेसर ऐं ग़लती सां छॾियो आहे त उन जे मथां सहव जो सजदो लाज़िम थींदो। पर जेकॾहिं सहव बि विसरी वियो आहे त उन जी नमाज़ थी वेंदी। अहिड़ी तरह नमाज़ जे कंहिं बि वाजिब खे वेसर सां छॾियो अथई ऐं सहव जो सजदो ॼाणी वाणी न ॾिनो अथई त नमाज़ उन जी न थींदी। पर जेकॾहिं कंहिं शख़्स नमाज़ जे कंहिं बि वाजिब खे ॼाणी वाणी छॾियो आहे त नमाज़ उन जी न थींदी। जीअं अब्दुल मुख़्तार जे अंदरि आहे त यजिबु सुजूदु सहव बेतरकिही वलो कलीलन फी ज़ाहिर रिवायत। पाण फरमाइनि था त जेकॾहिं कंहिं शख़्स अत्तहियात खे या उन जे कंहिं जुज़ खे छॾे ॾिनो आहे त उन जे मथां सहव जो सजदो लाज़िम थींदो। इहा ज़ाहिर रिवायत। अहिड़ी तरह अब्दुल मुख़्तार जे ॿिए मक़ाम ते आहे ला तफ़सुदो बितरकिहा व तुआदो वुजूबन फिल अमदे व सहवे इल्लम यसजुद लहू। पाण फरमाइनि था त जेकॾहिं कंहिं शख़्स नमाज़ जे कंहिं बि वाजिब खे छॾियो आहे त नमाज़ उन जी फ़ासिद न थींदी ऐं जेकॾहिं ॼाणी वाणी छॾियो अथई त उनखे वराए पढ़णु वाजिब आहे। अहिड़ी तरीक़े सां जेकॾहिं वेसर सां वाजिब खे छॾियो अथई ऐं उन जो सहव जो सजदो ॼाणी वाणी न ॾिनो अथई त उनखे बि नमाज़ वराए पढ़णु वाजिब आहे। अॻियां पाण फरमाइनि था वइल्लम युइदहा यकूनु फासिकन आसिमन। पाण फरमाइनि था त जेकॾहिं कंहिं शख़्स ते नमाज़ वाजिबुल इयादा हुजे यानी जंहिंखे नमाज़ वराए पढ़णु वाजिबु हुजे उन जे बावजूदु उहो नमाज़ खे वराए नथो पढ़े त उहो फासिक आहे ऐं गुनहगार थींदो। हासिल कलाम इहो आहे त जेकॾहिं नमाज़ जे कंहिं बि वाजिब खे वेसर सां छॾे थो त नमाज़ उन जी थी वेंदी। पर जेकॾहिं उनखे ॼाणी वाणी छॾे थो त नमाज़ उन जी फ़ासिद थी वेंदी। अहिड़ी तरीक़े सां जेकॾहिं नमाज़ जे कंहिं बि वाजिब खे या सभिनी वाजिबनि खे ग़लती सां छॾे थो ऐं सहव खे ॼाणी वाणी छॾे ॾिए थो त उन जी नमाज़ न थींदी। अल्लाहु आलम बिस्सवाब।